नमस्कार भाई लोग, का हाल बा? सब ठीक बानू? अब तो फागुन के दिन आ गई। होली के तैयारी तो जोर शोर से चलत हुई। केनू समत बनत हुई तो केनू समत हलाइयो गल है। आ गांव के छवारी के लोग प्लान करत हो कि जा कि पिछले साल तो होली में भौजी के ठीक से ना लगाव पौनी जा, अब की बार तो खूब कस के लगाव ले। अगर होली में सरनियो जो अइले तो ओकरो के ना छोड़ल ले। आ गाँव के नया नया लइका जो छवारी में भर्ती भल है, पता बा का सोचत है? अब की बार तो खूब कस के फगुआ पढ़े के बा। कितना लइका तो लिखू लागल हो कि हुडा हुडा फगुआ पढ़े के बा। जानते रहो भाई लोग, हमरो भतीजवा कोनो कम ना रहे। ससुरा करा के 1 महीना पहले ही चालू कर दे है। आ एक जाना तो ऊ न धोवल दोगला रहे कि ससुरा करा के अपन भौजी का पाड़वा चोरा के ले जाए सहमत बनाव के। साला होली के माजे कुछ अलग होला ना भाई लोग। सब संहतिया लोग घरे रहला, सब केहू एक साथ होली मनाव जाला। आ कोनो उमे धोवल संहतियो मिल जाला, लागल से कपड़वा फाड़े, केकरो पैंटो फाड़ देला तो केकरो झुलियो फाड़ देला। आ केकरो ऊन फाड़ाई फाड़ला कि एकदम पूरा नागे बाबा बना देला। कान कपड़वा फाड़े में का मजा आवला? जानते रहो भाई लोग, ई रिवाज हमरहू गाँव में चलला। आज तक हमरा ई ना समझ में अइल कि हाई दारू पिए वाला कान का मजा वाला कि पूरा पी के भौक रहल जा। कोनो कपारवा छिलौले तो कोनो भुबुन भसकौले। तो भाई लोग, आज के बकचोदी इहमे समाप्त करती। हमार वीडियो अगर अच्छा लागल हो के तो लोग लाइक करी, शेयर करी और हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली लोगिन।